हैदराबाद में IBA टेस्ट लाइ पब्लिक स्कूल ॿाहिरां अॼु बि उम्मीदवारनि जूं डिघियूं कतारूं लॻल रहियूं। उम्मीदवारनि सहूलियतूं न हुजण जूं दाहूं कयूं ऐं चयो त मेरिट न थी त एहतिजाज करे अदालत जो दर खड़कायो वेंदो। उन हवाले सां रिपोर्ट करायो आहे इरफान अली बुकियो। ही डिघियूं कतारूं सिंध जी उन्हनि न्याणियुनि जूं आहिनि जिन वटि न पैसो आहे न सिफ़ारिश। बसि हू कलाकनि जा कलाक निटण उस में बीही मेरिट ताईं पहुचण जा जतन करे रहियूं आहिनि। पर छा हिन भेरे मेरिट थींदी? आपको लगता है कि इस दफ़ा मेरिट होगी? होगी इंशाल्लाह। आपने तैयारी कर ली है पूरी? बस उम्मीद आहे त मेरिट थींदी, बाक़ी चांसिस तमामु घटि था लॻनि। IBA जो इदारो आहे, कल्ह IBA टेस्ट लीक थी आहे। न मेरिट त कुझु कोन थींदी। सीटूं जेके आहिनि पहिरीं विकामजी चुकियूं आहिनि, लिस्टूं पहिरीं ठही चुकियूं आहिनि, कंहिंखे कुझु बि कोन मिलंदो। हे टोपी ड्रामो आहे। प्राइवेट सेक्टर में मां एज़ अ लेक्चरर पढ़ायां पियो, पर जेको सिंध हुकूमत जो इंटरफेरेंस आहे वरी उहो बि असांखे ज़हन में अचे थो त नौजवान यानी कि मुंतशिर लॻा पिया आहिनि। बस आसरा है अल्लाह पे, कहा तो यही है सरदार शाह ने कि मेरिट पे करेंगे सारा। जेकॾहिं हिन भेरे बि मेरिट न थी त उम्मीदवार छा कंदा? प्रोटेस्ट कंदासीं इंशाल्लाह। जे मेरिट न थी त असां प्रोटेस्ट कंदासीं, वरी कोर्टुनि जा दरवाज़ा खड़काईंदासीं, अदालत जो दरवाज़ो खड़काईंदासीं। फिर वही कि जिस तरह सालों से हर किसी का दिल टूटता है, फिर वही होगा और क्या होगा। IBA पब्लिक स्कूल हैदराबाद ॿाहिरां डिघियुनि कतारुनि में कलाकनि खां बीठल उम्मीदवारनि दाहींदे चयो त खेनि सुबुह जो 7:30 वॻे घुरायो वियो। हू अधु कलाक अॻु में ई पहुची विया, पर खेनि कलाकनि जा कलाक सख़्त गर्मी ऐं निटण उस में बीहारियो वियो। जेतोणीकि टेस्ट दौरान सिक्योरिटी ते केतिरा ई पुलिस अमलदार मौजूदु हुआ, पर कोरोना SOPs ते ॻरा डंड लॻाईंदड़ असिस्टेंट कमिश्नर लतीफ़ाबाद बि SOPs ते अमल कराइण लाइ न पहुची सघी हुई। न ई ज़िले इंतिज़ामिया जो को अमलदार नज़र आयो। केॾी गर्मी आहे, हेॾी कोरोना जी कंहिं क़िस्म जी बि सिस्टम ई न आहे। 150 ब्लॉक्स आहिनि, हर ब्लॉक में 50 कैंडिडेट्स आहिनि ऐं जेको सो इन्हनि जी टेस्ट इंशाअल्लाह ताला जीअं इन्हनि जी एंट्री पूरी थी वेंदी, अरेंजमेंट थी वेंदी त टेस्ट असां शुरू करे वठंदासीं। जेका 2 कलाकनि जी टेस्ट हूंदी उन लाइ असां कुझु इंस्ट्रक्शन सिंपल आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल ओरिजिनल CNSE खणी अचणु लाज़मी आहे, स्लिप खणी अचणु लाज़मी आहे, कोई बि डुप्लीकेट या मोबाइल फ़ोन या पर्स वग़ैरह अलो न आहे। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ओरिजिनल कार्ड एंड उनजी ओरिजिनल स्लिप जंहिंमें उनजो ब्लॉक एंड उन सीट नंबर लॻल आहे। IBA पब्लिक स्कूल हैदराबाद में टेस्ट जे ॿिए ॾींहं ते JST जी सीटुनि लाइ हैदराबाद ज़िले जा 8000 खां वधीक उम्मीदवार पहुता, पर जेके उम्मीदवार सुञाणप कार्ड घर विसारे आया उन्हनि खे टेस्ट में वेहण न ॾिनो वियो ऐं खेनि मायूस मोटाए वियो, जंहिं करे संदन उम्मीदुनि ऐं तयारियुनि ते पाणी फिरी वियो। मिल जाएगा तो फिर आप आइए देखें। कैमरामैन यासिर कोराई ऐं साथी रिपोर्टर नसीर चन्ना सां गॾु इरफान अली बुगियो, आवाज़ न्यूज़ हैदराबाद।